राम राम, जय जोहार संगवारी हो। मैं आप मन के जित्तू निषाद, स्वागत हे दुर्गेश्वरी व्लॉग चैनल में। और पीछे आप दुर्गेश्वरी ल देखत हव। और अभी मैं और दुर्गेश्वरी जाथन खेत, काबर के खेत के काम बहुत बाकी हे, एकर वजह से हमला रोज अभी खेत जाए ल पड़ही, ओकर वजह से हमन खेत जाथन। और अभी साफ सफाई तो चलत हे, पिछले व्लॉग में भी देखे हो आप मन, अब फिर से अभी साफ सफाई चलही। और पापा और कवि और अम्मा चल दे खेत, अभी हमन बस बचे हन, और हम दोनों कोई अभी जाथन खेत अभी। और लाइट गाँव में नहीं आए हे संगवारी हो, कब तक आही एकर कोई पता नहीं है, अभी कोई गारंटी भी नहीं है, काबर के ट्रांसफार्मर पूरा उड़ चुके हे। और पानी गिरे तेला देखत हो, रोड ह कैसे जाम हे, बिना चप्पल पहने पूरा जात हे। फिलहाल अभी तो थोड़ा टाइम में पहुंच जाबो, दिखाथन पीछे देखो। ये नहीं बोलंव कहत हे अभी, तो मिलबो हमन तुमन ला खेत में। तो देखत रहो, बने रहो व्लॉग में, तो मिलथन थोड़कन देर में। तो संगवारी हो, देख सकत हो, एक साइड मोर अम्मा काम करत हे, एक साइड दुर्गेश्वरी, जेन ओदे झउहा म धर के जाथे माटी ला, तेन दुर्गेश्वरी हरय। अउ ए साइड ओदे कुदरी चलाथे, तेन मोर अम्मा हरय। तो देख सकत हो, हमर खेत म काम होने वाला हे, पूरा लास्ट स्टेज चलत हे। अउ ये पूरा सब साइड ला हमन साफ करे हन। मोर छोटे भाई ह नांगर चलाइस हे, पूरा बगल बगल ला हमन, मैं, दुर्गेश्वरी अउ मोर अम्मा साफ करे हन। अउ ये मोर बाबा हरय, मतलब मोर छोटे बाबा हरय, मोर सग्गे बाबा नो हय, मोर सग्गे बाबा ह गाँव गे हे, तो ओहू आही त मिलवाहूँ संगवारी हो। संगवारी हो, अभी बजत हे दोपहर के 3, अउ अभी हमन 3 बजे घर जाथन। अउ दुर्गेश्वरी मन ह तो पिछुआ हे, काबर के अम्मा मन संग आथे, एकरे वजह से वो नहीं आथे मोर संग, वीडियो में भी नहीं आथे, मोर संग में भी नहीं आथे। अम्मा बोलिस कि मोर संग जाबे इसे कहिके, एकरे वजह से तो अम्मा मन संग आथे। तो संगवारी हो, अभी मैं जात हूँ घर, अउ लाइट के भी भरोसा नहीं है और चार्जिंग भी नहीं है मोबाइल में। तो मोबाइल ला पहले तो कोनो कोती चार्जिंग करे के व्यवस्था करबो, ओकर बाद हमन, मैं मिलत हूँ आप ला मोबाइल ला चार्ज करे के बाद। लाइन के बहुत दुख हे संगवारी हो, अउ हमन ह तार खींचत हन एदे अंते ले, बहुत दुरिहा ले दिखत नहीं होही, ये तो पतला तार हे, एकर वजह से ऊपर ला देखा कुछ नहीं दिखत हे। अउ पतला तार हमन मेन कनेक्शन ले खींचत हन, बहुत दुरिहा हे संगवारी हो, 2000 ले ऊपर के तार लग गे हे, बहुत ज़्यादा परेशानी हे। अउ का बोलथे, लाइट कब तक आही एकरो पता नहीं है, ट्रांसफार्मर पूरा उड़ा गे हे। अउ मैं एदे देख अपन छानी में चढ़े हूँ, अउ पीछू में दे मोर पापा हे छत में, वो बनाथे, अउ बाकी सब लोग अब अपन अपन काम करत हे। अभी तो वो बहुत टाइम लगही हमला फिट करे म। अउ अभी संझा हो गए हे अउ कैमरा ठीक से नहीं आथे, देख सकत हो आप पीछू ला कैसे धुंधला धुंधला आथे, झिलमिलहा झिलमिलहा टाइप आथे। अउ मायानंद ह अपन चिंया ल चराथे नीचे म। ए कोंटा डहर हे, देखो, ओ देख कोंटा म बैठे हे मायानंद ह। बाकी सब जन अपन अपन काम करत हे। वो महिला मन ह तो अपन महिला मन के स्टाइल जानत हो। अउ अभी मैं लाइन ला लगाए ल जाहाँ, अउ लाइन ऐसे संगवारी हो, सांझ के 5 बजे बंद होथे अउ रात के 11 बजे लाइट आथे। ओकर बाद दिन भर रहिथे लाइट ह, फिर से शाम के 5 बजे बंद होही, फिर रात के 11 बजे लाइट आहे। संगवारी हो, देख सकत हो, चिमनी धरे खड़े हो अउ अभी तक लाइट नहीं आए हे, सिर्फ अभी 11 बजे के इंतजार है मोला। 11 बजे लाइट आही कहे हे, अब देखत हन लाइट आही कि नहीं आही 11 बजे। ये देखो, ई चिमनी में मोला रात बिताए ल पड़थे। सुबह कन के पता नहीं, सुबह कन तो जैसे तैसे कट जाथे, पर रात ला देखो, यही अंधियार में बिताए ल पड़थे हमन ला। संगवारी हो, लाइट के अगोरा म पूरा रात पहा गिस, फिर भी लाइट नहीं आइस हे। अउ अभी 4 बजे सुबह लाइट आइस हे, ओकर वजह से मैं सो गए हूँ, व्लॉग बना नहीं पाए हूँ। ओकर संगवारी हो, कंटेंट में कुछ नहीं है, ओकर लिए मैं क्षमा मांगत हूँ, काबर के लाइटे नहीं है, मोबाइल में चार्ज नहीं है, तो सोचे शक्ति नहीं का बनाओ, कैसे बनाओ, तो ऐसे हो जाथे। तो संगवारी हो, आशा करत हूँ व्लॉग पसंद आही। व्लॉग पसंद आही तो वीडियो लाइक कर दे, चैनल में नया तो सब्सक्राइब कर दिया। तो मिलथन कल नया व्लॉग और नया वीडियो के साथ, तब तक के लिए बाय बाय।